मांज ली होगी तेरे से। दिखता कोनी, आँख कती फूटी पड़ी है, गैल लाग के मंजवाओगी। हाँ, न्यू क्यों करया करे सारी? किसा टेम देख लूं, बिल्ली रास्ता काट्या करे, नू मेरा रास्ता काटण पे लागी रहे है। रास्ता कोनी काटूं बेटी, मैं न्यू कहूं थोड़ी देर घाम में पड़े रहने दे रे, यो पानी झर जाएगा। इतना ज्ञान है मने, मेरी माँ ने इतना लखण दे राख्या है, पानी झर लिया इनका। ठीक सै, तेरे समझ में आवे न्यू कर। और तन्ने मेरे तै बताने की जरूरत कोनी कि मने कुण सा काम किस बळ करणा है, आवे है मने करणा। क्यों बेटी? बालक ना रह रही मैं। ठीक है, मेरे तै बड्डी होगी फिर। ना, तेरे तै बड्डी होके भी के करूंगी, तू तो बड्डी होके भी इसे लखण करे है। हाँ, ये लखण ना मैं के उल्टी कह दी बेटा? मेरे तै बोल्या ही मत कर, साफ सीधी बात या है, कै एक बार बताऊं तने, तेरे तै 10 बै नू कह राखी है, मेरा आगे मत आया कर, मैं तेरी शक्ल भी देख के राजी कोनी। आए बेटी, किसी बात करे सै, घर में रह, न्यारी किते चली जावे, तेरे आख्यां के नहीं आऊं मैं। हाँ, बस इस घर ते काढने पे मेरा जोर कोन चालता तेरे पे, पर भतेरा बड्डा घर है, किसे भी कूण में पड़ी रहा कर, के जरूरी है तने मेरे आगे आणा? ठीक सै बेटी, वो टेम भी आओगा जो मैं कूण में बैठूंगी और तू मन्ने याद भी करेगी। मैं तो किते ना याद करूं, और तेरे बरगी ने याद करके भी के करूंगी। ठीक सै, तो कर ले तू काम। मैं तो अपना काम मैं करूँ थी, ना तो किसे काम की। ले भाई, तो आ गए, थोड़ी देर बैठांगे, देख। अरे लक्खी। हाँ। तू गाभरू में रह, इतना पहले आ रही यार, मैं बूढ़ा माणस को आ रहा मैं। तो उधर तो स्वाद घणे ले रहा है, पर एक बात तो सै। हाँ। तू भी असली आई है, है ना? ये बात, राम राम। राम राम। ठीक सो? हाँ। छोड़ नहीं सुना, मेरी बात सुन तू। ना, ना, बूढ़ा आदमी न्यू बोल्या करे। अरे। हाँ। तू उड़े रोला में, सारा रोला देख गया, एक एक गुट देखे, इतना कुकर मारे उनने, हैं? और मैं रह गया एकला, गोदी नहीं ठा ले मन्ने। गोदी, एक बात बता, उड़े के फिल्म चाल दी, अक तने गोदी ठाए दिखाऊं, लोग के कह देंगे, अक पवन इस छोरे ने गोदी क्यों ठा रहा है? तमाशा बन जाया करे, और तो रोड आदमी को सुथरा लग्या रहने देखता। जब तने ना रोला दिखाना था, तो फिर तू मन्ने गैल क्यां ले गया था? बेटा, तू समझा कोनी, गैल तो तने न्यू ले गया था, अक राममेहर की साली आ रही थी, मखा के बेरा छोरा नंगा माए सा, घरां बहू आ जा, घर बस जा छोरा का। हाँ ताऊ, मैं तो तने खामखा ना सोच रहा था, क्योंकि मैं काम का कोनी, या तो मेरी पूरी चिंता करे है। अरे बेटा, मेरी बात सुन, सही पूछे ना, तो भरे गाम में जे तेरे बारे में को सोचे है, तो मैं सूं, और कोई भी कोनी। ठीक है ताऊ। एक बात बता। हाँ। वा छोरी आ रही थी, तन्ने किसी की लागी? मैं आगे जिकर चलाऊं तो? मन्ने तो सारी सुथरी लागे है, तू चला तो सरी। अरे सारी नहीं, न्यू सारी सुथरी लागण में तो न्यू का न्यू रह जाएगा। एक के ऊपर निगाह टेक ले, जब तो घर बसे। चल, वा भी सुथरी है एक नंबर की। वा भी सुथरी है, इसका मतलब उसते पहले कौन है? उसते पहले एक और है, पर वा न्यू देखदी दाखदी कोनी मेरे कानी। वा ठीक सै। या ठीक सै? हाँ। ठीक सै बेटा, फिर यो काम तो मैं करवा ही दूंगा। हाँ, थोड़ा एक काम करना पड़ेगा। के? राममेहर के घरां को दिन तन्ने लाशी पहुंचानी पड़ेगी। ताऊ, जा तू बात बनवांदा हो ना, मैं राममेहर का दूध और घी भी पहुंचवा दूंगा। ना, लाशी की दूर की बात है। ढूंढ कोनी उजाड़ना, बस आणा है। घी दूध थोड़ा पहुंचा होगा, राममेहर कुणबा पड़ेगा। तो फिर के बात होगी, उस ब्याह में ले लेंगे। या बात तो ठीक है। मैं घणा स्याणा हूँ, तू चिंता ना लिया करे। ना, न्यू तो मन्ने बेरा है, तू छोरा बढ़िया है। मैं एक काम कर दूं फिर। राममेहर की बहू ने तो मैं पटा लूं। और साली ने तो, मतलब, बातां में। हाँ, हाँ। क्योंकि राममेहर की बहू तो बात कराए, जब तो उड़ती बात पहुंचेगी। हाँ, बातां में भी और हूँ भी। हाँ। ठीक ना, है। ना, ना। कदा वही बात नहीं करे थे। हाँ, ठीक है। मतलब, मेरा कहने का मतलब है यो कि उस बहू के गैल बात करनी पड़ेगी, राममेहर आली के गैल। वा ए सूत बैठवाओगी। और मैं इतना नूना नूना गेड़े मारे जाऊंगा उनके घर कानी। अरे, एक काम और कर ले। हाँ। ढंग से गेला थोड़ी, और थोड़ी जिम जाम मारण लाग जा, फिर पेट कम हो जा। ठीक सै तो। है ना? काल ते जाना शुरू कर दूंगा। हाँ, अरे काल तक इब्बे। अरे, एक काम और करिए, तेरे ताई आगे ये बात ना बता दिए ना, मेरी प्रैक्टिस शुरू हो जाएगी। ताऊ, तू भड़क ना ले, मैं ताई आगे न्यू भी जिक्रा ना करूं, तै अर मैं बाहर गए थे। अरे वाह मेरा बेटा, फिर तो दोनों घर बसे जाएंगे। दोनों किसके ताऊ? अरे तेरा बस जाएगा। और फिर? तो तेरे गैल ही मैं सूं, मैं के दूसरा सूं? एक बात, इब तो न्यू समझ ले, तेरे घर आऊं ना। हाँ। तो कह दो, तू तेरे लिए माँ ने कह है, ताऊ खातर चाह बना दे, कद तन्ने दुखी होना पड़े। हाँ। फिर तो बहू आ जाएगी। या बात तो ठीक कहता हूँ। देख, रोटी टाइम पर तन्ने थ्या जाएगी, और टाइम पर चाह पानी मन्ने थ्या जाएगी, दोनों घर बसे कि नहीं? जमा बस गए ताऊ। हाँ, तो बस भी तो यह तो कहना चाहूँ मेरे, तू समझा करे। आजा, चलेंगे पापा। चल। भाभी, के करण लाग रहे हो? आए, इनमें ना, ये छोटी सी मूली छीली थी, इसने खा लूं। खाओगी के? ना, बस तुम खाओ। मैं न्यू कहूँ थी। बता। कि मैं सिलाई सीख लूं? या भी कोई पूछण की बात सै? बढ़िया ही काम सीखे है, किस पे सीखेगी? वो पड़ोस में है ना भाभी अर, तो उन धोरै सीख लूंगी। ठीक सै जीजी, लवै धोरै होने तो सीखे ये बेशक। और वही बात है, जो काम सीखणा वो तो सीखणा ही है, चाहे दूर जाणा पड़ जाओ। हाँ भाभी, ताई कित है? ताई, के करेगी ताई का? भाभी, ताई तै तो पूछणी पड़ेगी ना। किसी बावली बात करे है प्रीति, तन्ने काम सीखणा, हम सिखाण आले, बता ताई के करेगी? ताई ने कौन से रुपये देणे हैं? अर वाए बात है, ताई का तो बूढ़ा दिमाग हो रहा है, तो बुढ़ाए बरगी बात बतावेगी। तन्ने सीखणी है, तू सीख ले आराम ते। भाभी, बात तो ठीक कहो हो, लेकिन एक बार ताई ते पूछना जरूरी है ना। बावली छोरी, क्यूकर समझाऊं तन्ने? जरूरी है बापू ते पूछना, और जिसके धोरै पूछना चाहिए, उसने तो तू याद भी ना करती। भाभी, मैंने आज तक जो भी काम करया है ना, ताई ते बिना बूझे किमे ना करया। पहले ताई ते बूझ्या है, फिर कोई काम करया है मैंने। फिर कौन सी बढ़िया सलाह दे दी? डिस्टेंस तै कॉलेज में एडमिशन ले रही है, ना तो डेली कॉलेज में जावे, और कॉलेज में बालक जावे तो किमे न किमे सीख के ही आवे ना। तो भाभी, के बात होगी, पूछण में के जा है, पूछ सकूं हूँ। आदमी सलाह अच्छी देता हो ना तो बूझ सके है। मैं तो कती ना नाटू है, मैं तो तेरे भले की बात कहूँ हूँ। और बाकी के पूछनी होती, सिलाई तो नू कह करे छोरी नै आनी चाहिए जरूर, और बाहर के नहीं तो आप अपना काम कर लेने, वो भी भतेरा हो है। या तो है भाभी। तो बस, तो कोई गलत काम करती हो तो ताई धोरै बूझती सुथरी लागे, अच्छा काम करे बेझिझक हो के कर। चल ठीक है तो भाभी। ठीक सै, पर बाबू की सलाह ले लिए बेशक एक बार। बाबू ती बूझण नै नाटती कोना। क्यों, रपिये तो बाबू ने के तेरे भाई ने ही देने हैं। चल ठीक है तो भाभी, मैं पूछ लूंगी। हाँ, बूझ लिए। और नू बता, तने किमे खा पी लिया के? ना भाभी, रोटी खाऊंगी मैं। ना, क्यों खावे? बना के धर दूं हूँ, वे नुक्की नु बोई में पावे है। अरे खा लूंगी भाभी। ठीक सै तो भाभी, मैं जाऊँ। ठीक सै, चल मैं घाल दे दूँ रोटी। ठीक है भाभी। चौधरी। प्रमिला है। क्यूकर पड़ी सै लांबा दे? ए बेबे, क्यूकर पड़ी, रोटी खा के। हाँ। अर लेट गई सात घड़ी। और के करां? के ज्ञान, ठीक सै? हाँ, वो ठीक सूं बेबे। हाँ। सेवा पाणी चोखी हो रही सै? बेबे, सेवा पाणी की तो नू कहा करें प्रमिला, टूट्या पाछे बेरा पाट्या करे। अरे इब तो भाई बहू भी काम करे सै, मैं भी करूँ सूं। अरे इबे तो नू कहा करें, हर बात ठीक है चाल रही सै, नू चाल्या जागी तो। मेरा अंतर मुंह तो न्यू बताओ, जाणो तो बहुत गहरी सोच में हो। हाँ, ये सोच आली तो देख नू कहा करे, बताया तो के मिटे थोड़ी सी बात। ए, न्यू कहा करे। वा तो न्यू कहा करे भाई। जो सही भायली हो ने, हाँ, उससे ना मन की बता तो दिया। हाँ, और उसने तो अपनी भायली को मुंह ते बेरो पाट जाया करे कि यार दुखी सै, सुखी सै, कि इसके भीतर में के मरज सै। न्यू तो न्यू कहा करे, टाइम पर भी सारी चीज याद आऊं सै। हैं। हाँ। नू ला ले भाई, इस बात का कह के, के सुनाऊं, पेट का हो जा रे, तो सारा ही फर्क हो सारा ही फर्क। कोनी है? देख गिरकानी का काम, मैं तो न्यारो लाई बैठी सै जाड्डे का मैं। जाड्डो कोन लागे? ए प्रमिला, किसा मेहंदा लाऊं थी, वो बालक रात जगाई थी, अर नू बोली बेबे सोण सामण की मेहंदी लाणी पड़ेगी। हाँ। ज्यां तो ला ली। ना लाऊं, अर तो न्यू सोचा रे, जान दे नाराज सै स्यातरी। माननी पड़े सै ने। हाँ, राती जगह तो वे बुलाया एक और के, दिना जाना सै के? बढ़िया रे। का चोखा कर ले है वो काम है। कर ले सै ना, मैं को बहू का भरोसा न करे तो कर ले ना, मैं मेरो कर लूं। आठ पाँच चालीस इतना को की सही बाट देखा नहीं। ये तो सही। हैं? बहुआं का तो न्यू सै, सारे दिन न्यू मुंह कानी देखणा पड़े सै। जद वो उठे, जद वो काम करे। बहू आगे बहू बन के रहना पड़े है प्रमिला। फिर भी न्या को दिन ना, मैं को डरू ने। ना डरना तो लेके हूँ, बताऊं सूं, भाई कितना ही कर लियो चाहे, बहू तो बहू ही हो बेबे। मैं तो घणी हंटन लाव दबड़ कह दूं सूं। ना, ठीक सही। अर वाए बात सै बेबे, घर को काम ना करेंगी, पोकी ना खांगी तो और कुण पोपो देगा उनने, हैं? ठीक बात सै, आपका तो करेंगी। करेंगी। सही बात सै बेबे। ना काम कुम तो कर ले मार ली तो। बाड़े का तो आड़ा आला भी, मैं कई बार न्यू कह दूं, "ल्या चालूं बेटी छेती।" न्यू कह के, "ना माँ, लोग न्यू कहेंगे सासू ने छेती रखे है, मेरा के बनेगा?" घणी आगे आगे ना हांड्या कर। हाय, आगे आगे ती बैठ्या भी कोनी सरया करे है, तन बेरा है। ये जमा टूटे जाएंगे, गोडे जवाबे दे देंगे तो आपे बैठ जाएंगे वे। सरे तो कोनी, हाँ। फिर न्यू सै माड़ो उड़गो उड़गो कर ले। मेरा न्यू जी करे ना, जान घेर में हांड्या हो तो हाड प्राण चाल ही जाएंगे बेबे। हाँ, ना तो नुगार ना खेत में जांदी, पहले तो खेत में चली जांदी, इब घरां बूझ के बैठणा है, न्यू ला ले। न्यू सै भाण भायली मिल जा, आराम जाड़ मार ल्यां सां। ए, ओ, हैं, घरी पड़ी पड़ी तो पागल हो जावांगी। ए बेबे, म्हारे तो बहू भी इसी आ रही है, न्यू कह तू बारणा चली जा है ना ताई, तो म्हारा जी ए कोन लागे तेरे बिना। ओ, फिर तो मौज हो रही जी, इसे प्यार प्रेम दिखाऊं उसने, वो गुस्सा की भी तावली दिए करे, तले तले। ए बेबे, जो गुर्रे खाणे लिख राखे हैं परमिला, तो खा लेंगे, वो और बाकी रह रहे सैं, हैं? खाणा खूणा हाथ में हूँ सै, करड़ी होके रहेगी तो उनकी के हिम्मत अपणा गुर्रा मार देंगी। या तो सही बेबे, देखी जागी, हो रहा टाइम पास। थारे बरगा बैठ के बतला ल्यूं सूं, कदे बहू धोरै बैठी, कदे घेर में गई, न्यू ही सै बेबे। ठीक सै बेबे, तो न्यू सै टाइम पास करना। और के करां? हाय परमिला, गाड़ियां खुड़का रही है, किसकी आगी? ए, ले देखूं सूं, कदे म्हारे वो छोरो आ गयो। देख ले भाण। प्रीति, ए छोरी। के करै लाडो? किमे ना बाबू, पढ़ूं थी। पढ़ै थी? हाँ बाबू। चलो ठीक सै, ले पढ़ाई तो करया कर। और वो के नाम सै, तेरी ताई कित जा रही है? ताई तो उरे नै जा रही थी पड़ोस में। पड़ोस में जा रही थी? हाँ बाबू, कोई काम था के? हाँ बेटी, काम था, कहीं पीसां की जरूरत थी। फिर बुला के ल्याऊंगी बाबू। ना बेटा, बुलाण रहण दे, आ जाएगी, लुगाइयां बैठी हुई बतलांदी होगी। और न्यू कहूं था, के नाम सै, तेरी भाभी गेल्यां किमे काम करवा दे है के? हाँ बाबू, काम तो मैं करा द्यूं। देख बेटा, तेरी भाभी है, माँ बरगी है। बड्डी भाभी बताया करे ना, एक माँ समान हो, उसके गैल लाग के ना छोटा मोटा काम करवाओ, लखण आ जाया करे, आगे जाके तू गाल कोनी खाओगी। हाँ बाबू, मेरी भाभी बहुत अच्छी और सारे दिन काम का लागी रहे है। जिब्बे तो कहूँ लाडो किमे तू करवाया कर, उसका काम हलवा हो जे, वा सारा दिन लागी रहे है। अर तू कै तो किताबां में अर कै फोन में, आजकल ये दो ही चीज चल रही है। तो बाबू, मैं फोन चलांदी कोनी, फोन में ही पढ़ूं ही हूँ। अच्छा? हाँ बाबू। फोन में किसी पढ़ाई, बावली बात करण री, मन्ने बेवकूफ बनावै के? मैं स्कूल में गया था। बाबू, आजकल फोन में पढ़ाई हो है। जिब कोरोना आया, जिब फोन में पढ़ाई ना होया करती, तो इब फिर ते वो ही आण लग गया। कोरोना? फोन में पढ़ाओ है। कोरोना, कोरोना आण लग गया फिर? ना बाबू। और? फोन हो है, फोन में ऑनलाइन क्लास लागे है। बेरा कोनी भाई, ऑनलाइन क्लास, हम तो बल्कि सही पूछो तो इब तो के पढ़ाई हो रही है। म्हारे टाइम में तख्ती लेके जाया करते और एक कायदा होया करता, पांचवी ती तो उस्से में पढ़या करते। इब तो किताब इतनी हो जाए है, अक बालक में बोझ कोनी होंदा। बाबू, भाभी ने मैं कही जाऊं कि मेरे पे काम करवा लिया करो, लेकिन भाभी नू कहेगी कि तू पढ़ ले बस। अच्छा? हाँ बाबू। तो बेटी होशियार सै फिर तो तू। हाँ बाबू। ठीक सै लाडो। अच्छा, न्यू कहूं था, मैंने जिकर सुना था एक। के बाबू? अक तू मशीन माशीन सीखने की तैयारी कर रही है? हाँ बाबू, मशीन तो सीखनी ही पड़ेगी अब। अब बेटी फिर एक काम कर ले, मैं कुर्ता पजामा लत्ता ल्याऊं, सीम लेगी? ओहो, किसी बात करे बाबू, इब भी तो मैंने सीखनी शुरू भी ना करी है और तू नू कहे कुर्ता पजामा सीम आइए। तो बेटा के बात होगी, देख अपना लतड़ा ले जी, कहीं बिगड़ भी गया तो कोई छोह में कोनी आवे। और वा जो तेरी टेलरनी है, तेरे धोरे कोनी बैठेगी, वो बताए जागी, टाके टाके तो मारने और के करना है। बाबू, नू ही कौन सीमे, पहले काटना पड़े है, फिर सीमना पड़े है, तम भी ने। ए, माणसां के लतड़े इतने मुश्किल होने, थारे लुगाई पता ही है, तो गोले गाले बनाने पड़े हैं, रो रा, माणसां के सीधे दो टाके हो, एक उरा हो मारे, एक उरा हो मारे, कुर्ता बन गया ले। ठीक सै बाबू, सीम दूंगी। अच्छा, इसी छोह में क्यां आवा लाडो तो भाई? बाबू, छोह में ना आती, तुम बात ही इसी करो हो। बेटी, मैं तो न्यू सोचूं था, मान ले छोरी भाई किमे टेलर टेलर बन जाएगी, देगा कुर्ता मेरा भी सीने, मन्ने के बेरा छोरी पहले छोह में आण लाग जी। ना बाबू, मैं सीम दूंगी। सीम देगी? हाँ बाबू। ठीक सै, मैं लतड़ा ले आऊं फिर तो। हाँ बाबू। जा कर ले काम किमे, तेरी भाभी गेला करवा दे। ठीक है ना? तेरी ताई आओ तो बता दूंगा मैं, बाबू आ रहा। ठीक है। ठीक सै बेटा। भातां के पकोड़े तो तू उतारण लाग रही है, जणू सुधी लुगाई है कोनी इस घर में। मेरा क्या हो गया? आग लाग रही है, बुझा के आई हूँ, बुझा के आओगे आप भी। के बात होगी, बात बताओगी किमे? तमने खुद ते ना दिखता इस घर में के सारी बात मेरे बताया ती बेरा लागेगी? मन्ने ना दिखता, जब तेरे ते पूछूं हूँ। बेरा तो तने सारा है, पर जाण नुगरा बन रहा है कि कदे किसे बात की नू कह दूं, हाँ मन्ने बेरा है, और उस बात का हल काढ़ना पड़ जा। तो लुगाई, मन्ने के बेरा थारी के के बात हो रही है, तू बताओगी जब तो किमे समझ में आओगी। किमे बात ना हो रही, एक आदमी तो 24 घंटे घर में काम का लाग्या रहे और कोई काम का हाथ ना लगावे, किसने छो कोनी आता। कौन ना करता काम है? कोई भी ना करता, के एक एक का नाम गिणवाऊं। नाम का तो मन्ने के करणा है, तू काम बता, कौन ना करता? मेरे अलावा इस घर में चार आदमी बचे हैं गिणती के, और के काम पड़ोसियां पे करवाऊं मैं? कोई ना, मैं कर दूं, मेरे तै बता दिया कर के काम करणा है। इसे काम करणी हो ना तो मन्ने कहण की जरूरत ना पड़े, अपणे आप कर ल्यो। अर इस घर में के चाल रहा है, दीदे पाड़ के देख भी ल्यो। इब नू बता, काम ने मैं झाड़ू पोछा भी मैं ही मारूंगा के? झाड़ू पोछा करण की ना कहती मैं, और भी भतेरे काम हो हैं घर में। और के काम ना करते? पर आते ए खाट पे रोटी बणी बणाई चाहिए, के ल्या घाल के ल्या दे। एक तो तू माड़ी स्लो बोल, इतनी तेज ना बोल, पड़ोसियां ने सुण जाएगी। डर भी लागे है कि कदे पड़ोसी सुण ले। डर तो है यार, इब रोज की रोज तू टटाए जा। सही कहण लाग रहे हो, तम मन्ने दुनिया तै न्यारा डर लागे है। क्यों, बहू ए थारे घर में आई है, और के किसे के बहू आ रही है? किसे के दो कासण होंगे ना, वे खुड़के भी गए, तो घर में आदमी होंगे ना, लड़ाई भी होवेगी। और यार, बहू तो मेरे आ री, सारे गाम में तो बढ़िया। बस रहण दो, इतना मस्का लगाण की जरूरत कोनी मेरे, सारा बेरा है, तम सारे घर के सोझी से। ओ, रुक जा। मन्ने मेरा काम धंधा करण दो, तन्ने तो किमे काम सै कोनी, ले हरी कुटेल लेके बैठ जाओ रे। बुढ़िया, एक बात बता, तेरे रुपये के काम? ए बेटी, तन्ने कोनी बेरा, उरे बैठ, मैं समझाऊं। बैठ रही हूँ मैं तो तेरे धोरे। बावली बेटी, न्यू नहीं करया करे सै। क्यों? घर में कोन चाल्या करे सै। हाथ मुट्ठी बोच के राखणा पड़े, अर के बेरा कोई काम पड़ जाए। हमने घर चलाण का ना बेरा, हम तो पागल हांडां हां इस घर में। हाय बेटी, न्यू घर चाल्या करे सै के, सासुआं हाथ में तै पीसे खोस ले। कौन सी सासू? मेरी तो सासू मर रही है। अच्छा, मर रही है तो मैं भी तो होगी किमे। होगी, जिसकी लागती होगी, मेरी ना लागती किमे। तो तू पीसे क्यों खोसे, मन्ने दे, छोरी ने देणे मन्ने। म्हारे रपिये, म्हारा घर है, क्यां खातर देऊं तने? वाह बेटी, थारे रपिये और थारा घर, मैं तो वही फद्दू ही समझ। फद्दू क्यों है? तू तो घणी स्याणी है। घर म्हारा अर चौधर तेरी, ये तो घणे स्याणे आदमी के काम हो है। बेटी, तने कितनी बड़ी बात कही है, पहली सोच तो ले बेटा, बोलने तै पहली। मैं सोच समझ के बोली हूँ, और जो मन्ने सही लाग्या ना, वो कह दिया। ठीक सै। और आज के बाद है ना, एक बात की पल्ले गांठ बांध लिए, म्हारे घर की किसे भी चीज पे तेरा कोई हक ना है। हाँ, ठीक है बेटी, तेरी सारी बात समझ में आ गई। तो खुद तै सीमित रह्या कर, दूसरां की चीजां पे हांफले घालण में किम्मे कोनी धरया। ना, कोनी घालना। कोनी घालना। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै ताई? हाँ, ठीक सै बेटा। के कर रही है? कुकर उदास सी बैठी है? ना रे, उदास कड़े बैठी सै, ताऊ बैठी बेटा। कुकर अपने आप पे करण लाग रही है, के बात है? अरे, वो भजन याद करूँ थी। हाँ, भजन एकली एकली याद करे जा है। और गाया राम की माला और वो गावै था, रेडिया है, जाता उरे के। अच्छा, मेरा ताऊ कड़े जा रहा है? पवन के? वो भाई के बेरा रोटी खा के लिकड़या था, किते बाणसां में बैठ्या हुआ था, साधु साना था। ताई ताश आळां धोरे तै आया हूँ मैं, मन्ने तो ना पाया उड़े ताऊ। अर तू उदास सी क्यां तै बैठी, बता दे मन्ने, तेरा ही छोरा सूं मैं भी। हाँ बेटा, मेरा ऐसा है, बताऊं तने, तेरे मन में वही हो रही सै, मैं उदास, उदास कोनी मैं। ना ताई, पहले तो आया करदा ने, तो तू दूर तै रुक्के मारण लाग जाया करदी, कदे मेरे तै किमे कहा करदी, कदे किमे कहा करदी। अरे मैं बताऊं, बेन बातां तो छोड़, तू पढ़ाई किसी चल रही तेरी? मेरी तो ठीक चल रही है। पढ़्या कर बेटा, अन बातां में ध्यान ना दिया कर, किम्मे कोन धरया। या गृहस्थी है ने, या बहुत बुरी है बेटा, चलानी बहुत मुश्किल हो जा सै। स्याणे माणस न्यू कहा करते, दादो रे मार ले दादो रे, न्यू कहता, "गरवासा बड़ा तमाशा, ऊपर चढ़ के देखो।" हैं? ठीक सै ताई, मन्ने ना बेरा। तन्ने भी गरवासा आणा था बादशाह बावला। तो तू मेरा ब्याह करा दी कोनी? हे भगवान, इसका तो ब्याह की रह सै, मेरा ब्याह करवा दी कोनी, पढ़ ले बेटा, पढ़ के नौकरी लगा मेरे बेटा, अब फिर पटाखा वर्गी बहू ले आऊंगी तेरे, हैं? ठीक सै तो। हाँ। और ताऊ कितनी देर में आवै, मेरे पर फोन कर दिए। और फोन में तो कड़े सै बेटा, तेरी भाभी ने कहा। ताई तू फोन ले लिया ना, तू भजन ये रेडिया में सुणे था, कदे किसे के बाजते, कदे किसे के, उसमें लगा लगा सुण्या करिए। तेरी भाभी दे दे मन्ने फोन, सुणन नहीं हो तो। दे देंदी होगी। हाँ, दे दे सै। बता दिए, ना। नहीं मैं कह दूंगा। ना, दे दे सै, नाटक भी दिखा दे सै। ठीक सै, नाटक देख्या कर। चाय बनवा ले, भाभी जरा पी ले अभी दोनों। चल, तै कह तो मैं कह आऊं। भाभी, चाय बनाइए। थोड़े दिन और बड्डा हो जा, फिर ये शहतूत लागण लाग जाएंगे, फिर खाया करेंगे। अरे पागल है, यो शहतूत का बेर ना है, यो गुड़हल का फूल है। तब के बेरा, पागल तू है। ओहो, तू बड़ा स्याणा है, तन्ने बेरा है क्यां का पौधा है यो? अम्बे, यो फूलां दी के आ रहा है, ये फल आ रहा है। यो शहतूत का पेड़ कोनी, मान जा किसे की। शहतूत का है। तन्ने ना बेरा क्यां का, फिर तू बोले क्यों करे? बाबू, क्यां का पेड़ है, बताइए एक बार। यो गुलर का पेड़ है। शहतूत का। देख ले, बाबू ने बेरा, गुड़हल का फूल है यो। हैं? गुड़हल का। मैं गुल्लर का कहूँ था बेटी, मन्ने कोनी बेरा। बाबू, यो गुड़हल का पेड़ है, इस पे लाल लाल फूल लाग्या करें। लाल फूल? फिर बेटा ये काम क्या है? किमे फायदे फूदे कोई ना बाबू इसके, यो शहतूत है, बड्डा होए पाछे शहतूत खाइए तू। बाबू पागल है के यो? इस टाइम जब समझाण लाग रही, गुड़हल का पेड़ है, गुड़हल का, ये समझता क्यों ना? मन्ने तो या आधी खोपड़ी लागे बाबू। देख बाबू, देख ले, मन्ने पागल बताओ यो। तो बोले बेटा, छोड़ो इन जदियां तो। मन्ने बता फिर यो काम क्या है, काम तो बता। बाबू, इस पेड़ का फूल लाग्या करे। अच्छा। जो ये फूल होया करे, पूजा में प्रयोग किए जाया करे। माता रानी बहुत राजी होकर इनके फूल है ना जो, हाँ, राजी होकर लिया करे। मेंटल खोपड़ी का। पागल है तू, मैंने क्यों है? देख ले बाबू, मैंने इसके फायदे भी गिणा दिए, फिर भी मन्ने पागल बताओ यो। बेटा, मेरी बात सुन, जिसने नहीं बेरा हो ना, उसका नागा तो सारा काम फिजूल है। हाँ, तेरा आगे जे कितनी बीन बजाई जा, तू पागल ही रहोगा। बाबू ने बेरा ना आम का, बाबू आगे बताण लाग रही। तो ये तो बेरा मिट गया कि कुड़ल बताओ थी ना। गुड़ल। कुड़ल। मन्ने बताया गुड़ल। गुड़हल। गुड़हल। हाँ। देख ले, बाबू ने बेरा है। गुड़हल। फिर तू शहतूत कहिए। हैं? शहतूत। फिर बता कौन सा बढ़िया लग गया? गुड़हल, है ना? गुड़, रहण दे बाबू, तन्ने भी इसकी मेर लेणी सारी आना। छोड़ो, मेरी बात सुनो। मैं एक बार तेरी बुआ आ गया, फोन आया। के बात होगी? कि मैं कौन ना, वो तो लेबू वाला छोरा नहीं है, वो छात पर चढ़ रहा था, तो मैं सफाई सुफाई कर दे और पड़ गया। ज्यादा चोट लगी के? ये वो तो जाए बेरा बता बेटा, के घणी लागी, घणी नहीं। और वो तेरी बुआ न्यू थोड़ी उदास सी तो रही। मैं कहीं मारे रोवा ना माऊं। कोई ना बाबू, लियाओ बेरा फिर, कदे ज्यादा लाग रही हो। चलो ठीक है बेटा। अरे बाबू, मन्ने को तमर ते रपिये दियो, फार्म भर के आणा है। बाबू, इसने तो रपिये दे दे, सारे दिन रपिये, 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 रपिये। बेटा, तू क्यों छो मारी है फिर? पीसा दे ली तो चाहिएगा, क्यों फार्म भर क्या हो? फार्म फ्री में भरवा जा तू तो। बाबू, इब यो बड़ा हो रहा है, इसका ब्याह हो लिया, इब इसने कमाना चाहिए। अरे मोहित, छोरी तो ठीक है भाई, तने कमाना चाहिए, तेरा ब्याह हो रहा है। तू चुप हो जा, बजवा देना बाबू तेरा मेरा लठ। बाबू, एक बात बता, ये फार्मा के रुपये तेरे पे मांगे तो क्या करेगा गयो? सही बात है भाई ना, आज दो तड़के तीन भी हो गए ना भाई, कमाया कर। ये बहू क्यों ला रखी तेरी? काम कर ले अपना, कमा ले। हाँ। इसा तो मैं काम करूं खेत में, कदी ठाली कोन बैठा करा। ना, खेत में तो फार्म के रुपये ले आने, फार्म के रुपये। फार्म के मैं बाबू तो दे दूं। बाबू कोन देने, मेरी फीस देनी है सिलाई सेंटर की, इस तरफ ये कोन देने। मेरे तो देने पड़े हैं बाबू, देख ले, पहला मन्ने मांगे हैं। भाई मेरी बात सुनो, मेरे धोरे कै रुपये दे? 1000 रुपये चाहिए मन्ने तो। हाँ, तन्ने? मन्ने भी 1000 चाहिए। चलो ठीक से भाई, ये देखो। छोरी के रुपये होंगे, तेरे रुपये कोनी होवे। तो जान है, पागल है। बता बाबू, किसने दोगे? चोखे रुपये ले रहा है बाबू, दोनों दे देगा। हाँ, चोखे, ले मन्ने बाड़ा से बेटा। ठीक से बाबू। बाबू, इसने मत देवे, कमा लेगा आपे। कमा ले बेटा। तू दे दे ना बाबू। ना बाबू। अरे ये पार्ट जेंडर दे दे। वो मेरे तम तो जमा खो गए काम तो है। बाबू ठीक से, मैं जाऊं तो इसने दे ले रुपये। ठीक है, थोड़ी देर में जाऊं, रोटी खा रहा, फिर चला जाऊं। हाँ, ठीक है, रोटी खा, ठीक। ठीक है। सारे गए। इससे बढ़िया मौका और ना हो सकता। आज तो इसी ताड़ूंगी के तो इस घर ते लिकड़ जाएगी, अर ना फिर किते जाके मर जाएगी। हो रही हमारी सारी चीज सुथरी, हमने ना थारे किसे भी काम की जरूरत है। हाय बेटी, के तारा मारा, तारा मारा, और किमे आवै तन्ने इसते फालतू? ना, मन्ने इसते फालतू कुछ ना आता। तू मेरे ऊपर एक एहसान कर दे, म्हारे घर ते लिकड़ जा। तेरा के खाऊं बेटा मैं? सब है किमे म्हारा खाण लाग रही है। तेरा के है? तू तेरा के खा है, वो बता दे मन्ने। तू कहना के चाह, वा बता दे नहीं। इसा बर्ताव क्यों करे मेरे से? क्यों दूसरा के घर पे कुंडली मारे बैठी है? दूसरा मैं तो कोन समझे बेटा। क्यों, तू क्या खातर समझेगी? तन्ने तो आगे ते आगे सब किमे मिलण लाग रहा है। चौधर की जगह चौधर मिल रही, घर की जगह घर मिल रहा, खाण में दाने मिल रहे, और क्या चाहिए तेरे इसते फालतू? ठीक। एकली रहवे ने तो अपना करके खाणा पड़े, उरे करया कराया पा रहा है। हाय, इसते तो मैं किसी की नौकरी कर दूं ना, रोटी सटे। वो भी कोनी करे दिल्ली जो तो। फिर करी क्यों ना तन्ने किसे कै नौकरी? नौकरी करते आनी जोर पड़े है, जब ना करी, हांगा लागे काम करण में। हांगा बेरा कोनी बेटी तन्ने, घर बसावंदी लागे है कि नौकरी करती लागे है। मेरे ती ये प्रवचन ना दे, मन्ने तेरे इन प्रवचनां की जरूरत कोन्या। ठीक सै बेटा, मैं क्यां नै प्रवचन दूंगी? घर संभाल तू, कारोबार संभाल, चौधर संभाल। दूसरां के संभाळां तै घर ना संभळ्या करे, अपणा घर आदमी नै खुद नै संभालना पड़्या करे। अपणे कंधा पे जिम्मेवारी लियां ती घर संभळे है, अर वा एक ना एक दिन तो लेणी है। इब्बे ले ले बेटा। हाँ तो ले लूंगी फिर, जा क्यों नै, क्यां खातर बैठी है उरे? के देर सै फिर, इतनी क्यों घबरावै बेटा? अर वे तेरे चार सूट पड़े हैं, उनने भी ठा ले जी म्हारे घर तै, किमे क्यां ए ना चाहिए हमने। ले जाइए। फिर राजी? हाँ, कती राजी। ठीक सै, तू खुश रह। नमक लगा दे सही ढाल। हो गया यार, ठीक सै, रुपये पाछे ले लिए। ताऊ, ताऊ, ओ ताऊ। लक्की। रुक। हाँ, के बात है? कित जा है? मैं तो गाम जा गया। एक बार बात करनी थी मन्ने तेरे से। बात करनी थी? बता, के बात? वो ताई का के हो रहा है? आजकल दुखी सी रहे। तेरी ताई? कहने का मतलब मेरी भाभी? हाँ। उसने के दुख हो गया मेरे? हाँ, ताऊ बेरा कोन्या के हो रहा है ताई के? मैं घर नै गया था तन्ने बूझणे। हाँ। हैं, देख्या तो ताई उदास सी हो रही, न्यू रोण सा मुंह बना रही, आँखां में पाणी आ रहा। मन्ने बूझी, जद न्यू बोली किमे ना बेटा, भजन याद करूँ थी। बता, आँखां में पाणी लेके भजन याद करया करेगी? और बोल भी माड़ी माड़ी थी। या बात तो कोनी हो भाई, भजन करते नहीं कोए रोया थोड़ा ही करे। यार जब तो मेरे समझ में ना आई, ताई ने तो मैं भेज दिया किमे बात कोन्या। मैं आ गया, फिर मन्ने किमे बात में खोट लाग्या, मखा ताऊ तै बतानी पड़ेगी, ताऊ घर में ध्यान दे ले। अरे ध्यान तो दे लूँ, फिर मैं तो न्यू कहूँ था, तेरी बुआ के जाके आऊंगा, एक काम कर लूँ। ये मैं घर तै न्यू कह के आया हूँ, अक मैं गाम जाऊँ। हाँ। और जे किमे बात सै, तो एक बार उल्टा चल्या जा। हाँ, क्यों? बेरा ही पड़ जाएगा। हाँ, ये न्यू है ना, अगर जो कोई घरां उन्नीस इक्कीस बात हो रही है, हाँ। तो बहू भी एकली है और तेरी ताई भी एकली है। उनके ओड़ तो तू गया। हाँ, इब किमे ना किमे बात पाओगी, है ना? हाँ। तो कहने का मतलब मैं गाम नहीं जाऊँ, घरां ए जाऊँ। घरां ए जा ताऊ, मेरी मानै तो इसे में फायदा अपना। चलो ले, ठीक करया भाई, तूने बता दी तो। फिर आज तक तो ताई ने मेरे आगे कोए जिक्र कोनी करया। जिक्र ताऊ मेरे आगे भी ना करया, पर मन्ने लागे है इसा। चलो, ठीक सै, मैं गाम कोनी जाके आंदा, घरां ए जाऊंगा। ठीक है? ठीक सै। भाभी। हाँ? कित जाओ? मैं? घर संभाल ल्यूँ, जाला लाग्या पड़्या होगा। अरे उरै आंट कोनी मेरी। भाभी, किसी बात करे है? सारी उम्र कट्ठे रहे हाँ, और आज उस घर में जाले लाग गए हैं। फिर के बात होगी, बहू आ गई। बहू आ गई? और बहू आ गई, संभाल लेगी। कहने का मतलब या है, अक तेरी हमने जरूरत कोनी। तो इब के जरूरत रहेगी, न्यू बताओ, तम इब ताई आंट थी, बालक तेरे पे एकला पड़े कोनी यार। अच्छा, मतलब कहने का इब मेरा मतलब पूरा हो गया। अरे भाभी के धक्के मार दूं, किते बैठण जोगा छोड़ेगी कि नहीं मन्ने? ना। लोग के कहेंगे? न्यू बताओ, मैं तमने किमे कहंदी नै, बालकां ने मन्ने किमे कही नै, मेरी मर्जी तै हर मैंने सोचूं हूँ। इब न्यू कह प्यार बण्या बणाया सै, घर जम्या जमाया सै, तड़कै बालक मन्ने कहण लाग जाएंगे, मैं बालकां ने कहण लाग जाऊं, भुंडी तो जिद होगी। अरे बालक दे से अपना घर संभाल लूंगी जरा। हाँ भाभी, ठीक है, इस बात का मन्ने बेरा पट गया। आज ये पवन पुराणा हो गया ना? ना, मेरे लिए वो बैठा आज सै, वो बैठा काल था। भाभी, वो दिन याद कर, तन्ने के कही थी, अक पवन तू मेरा देवर कोनी, मेरा बेटा है। आज यो बेटा को रहा, बेरा पट गया मन्ने। या दुनिया मतलबी है, तो मेरी भाभी मतलबी होगी। पवन, मैं तन्ने हमेशा बेटा समझ्या, आज भी बेटा है मेरा, फिर मन्ने मजबूर ना कर आज। ठीक सै भाभी, जै तेरी या मर्जी है ना, अक आड़े पवन ने छोड़ के चली जा, तो मैं आड़े लेट जाऊँ हूँ और छाती पै धर के चली जाइए, पवन नहीं रोकेगा तन्ने। पवन, किसी बात करो, तम समझण की कोशिश करो। मैं के समझूं? मन्ने मेरी भाभी माँ समझी है। कोई बात कोनी, आज भी माँ है, सुबह इब के बदल गई। ये बहू के है? मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो। भाभी, या बहू के कहे, गलती होगी? के गलती होगी? ताई, मैं तो माफी मांगण जोगी। भाभी, इस घर में के चल रहा है? या बहू पां पकड़न लग रही है, तू चुप है। पवन। हाँ। कोई बात कोनी, इसी बालक सै यार। इसने उरा कर। मनजीता, बेटा, के बात है? बताओ बेगी। भाभी। इससे पूछ लो, भाभी के बताओगी? मनजीता, खड़ी हो बेटा, के बात सै, बता दे। बाबू, मेरे ते किसे ने न्यू कह दी कि तेरी सासू तेरी ताई ने मारी है। और उस बात ने लेके मन्ने ताई से बहुत दुर्व्यवहार करा है। मैं वो आई बोली हूँ। मैं कदे किसे आंख्यां पर मुंह खोल के नू ना बताई कि बहू मन्ने नू बोला है। भाभी, भाभी, न्यू मुंह ना फेर। तेरी या नफरत मेरे पे सहन नहीं होगी। या बहू जो कहण लाग रही है, बात सच्ची है के? एक बार तो बतांदी, तन्ने बिराणा मान लिया था। कोई बात नहीं है, तू बालक है, तू तो समझदार थी। पवन, बालक समझ के मैं मुंह कोनी खोल्या, फिर इसने करया है ना, वो इसे ने बेरा। और जो मेरी छाती पे इसने मूंग दले है ना, उसका भी भार मेरे ही पे सै। जो मैं खोटे लोंदी होंदी भी, अर उरे ताईं गाड़ी ले आई। आखिरी ने बहू ने बोली, मन्ने दिख नहीं जाइए तड़के। मैं कोनी दिखूं बेटा, मैं आपे चली जांगी। तो बोली, तू सब किमे खागी। मैं बोली, कोनी खा बेटा। देख, तू बड्डी है, स्याणी है, तन्ने इस बात का बेरा है, अक बालकां पे गलती हो जाया करे। अर इसने जो कही है ना, किसी की बहकाई में कही है। मेरे पवन, कोई कहण का गिला कोनी, मैं इसने बालक समझ के माफ करया है। फिर इसने हद पार कर दी, तो घणी हद पार कर दी। बालकां आगे वहां बताओगी तो वहां घर नाश हो जाएगा। पवन आगे बताओगी, उस ढाला घर बस्या उल्टा ही। मैं आप बस पानी की जो पिया नहीं। भाभी। ईब तो हम गए थे बाहर, आखिरी में यानी बोली, इस घर में जे मन्ने पागी ने, तो तेरा नाम लेके मैं जेवड़ा घाल लूंगी। ये मैं के करूं इस ते फालतू? भाभी, देख, बालक सै, या माफी मांग ला रही है, इन्हें छाती के ला ले, अर यो घर बस्या रह जाए, किते नहीं जाओगे तुम। मैं तन्ने कदे कोनी कही बेटी, अर कही हो तो बता दे, तेरा सुसरा खड़्या है। किसी बात कर। भाई, तमने हमेशा मैं समझाई हूँ, या तो मेरी समझ में ना आई। रो ना। अरे बेटा। मन्ने तो थारा सहारा था बेटी, अर तमने मेरा सहारा था, अर दूसरा नू कोनी बेरा था, ये दूसरे हैं। भाभी। मेरे पेट का नहीं था तो के बात होगी, ये मन्ने अपने समझ के पाले हैं, अर अपनी तू समझी थी। भाभी, एक बात कहूंगा तन्ने, इतनी की मेरी लाज रखनी पड़ेगी। इस बात का बाहर बेरा नहीं पटना चाहिए। देवर। घर की बात घर में। तू ना समझा मन्ने, ये मन्ने खुद ने ज्ञान सै, घर मेरा है, तेरा कोनी। तू भी मेरे बेटे वर्गा है। मन्ने बेरा इस बात का। बस तो बाहर कोन जाया बात, इब ताईं कोन गई, तो इब के जागी, न्यू बताओ तुम। ठीक है। रो ना बेटी, रो ना। बाबू, चल। कोई बात नहीं। चल। ठा ले। चल। चल। चल, मिल। रो ना।